दुआरा पर छोड़ला संभाले खातिर अपने गैया सहारला हरनावे धन पमरा जाई छापा जी ले लाली हम बुआ के छापा जी यूनिक चीज मार्केट में देवे। हां गीत संगीत से हमर शिकायत करो ना कि तार भाई गाना बढ़िया ना लागल हो। हां जवन हम कह के कोई उहे तू उठ के कोइला। हां झाल बजा के बैठनी हो। हां झाले बजाउने हो उठ के। हां वो झाल तरह से बढ़िया ना बजाला ना जवन ट्यून पर हम सुमिरन गा के गइनी है। हां उहे ट्यून उठ के गणेश वंदना तू गावत। हां काहे तू सीख के का चलल बा? इसमें का उसमें अमार में का पुष में रात भर करबो राघो बिहने माल लेके भागो रात भर कर है टी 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 अब भोरे कहे के मालिक पैसा दी अगे संगीत कुछ है नहीं थे हमरा टीम में वर्कर लोग बा हम तारा वर्कर से जुड़ाई जात नहीं बैठ बबनी बैठ हम जुड़ाई जात नहीं ना बाकी तू का कहला कि का दो मौगा हो जरा हो तो हई हो का कहतर कि इनकर बेटा का दुसियान हो गइल होई। हां जब देखी तो कही कि हां हमरो बाबूजी बुढ़ारी में खूब मौगा था। हां छीरा ई तब कलाकारी हो इनकर तो बेटा नुसियान गइल। हां काहे हमनी के एक से एक रोल करत नहीं जा हमनी के घर परिवार ना देखत होई बाबू माई ना देखत होई उससे का हो गए कि मौका के काम है स्टेज पर एक से एक लोग तरह तरह के नाना प्रकार के रोल करे लगाव में नाटक होला ड्रामा होला के साड़िए पहन लेवेला। हां काका ऊपर बाबूजी कहे कि हमर बेटा लवंडा निकल गए। हां मौका हो गए ये तारा बॉस के बात के तारा के बहुत मानीला। हां बाकी कौन निमन बोलिया बोले लो निमन बोलबो कहियो तारा के यही पर बैठा के रखो। हां यही पर बैठा के रखो। हां बाकी हमरा संगे बाउर मत कही ना। हां ए पर से उतारम ना दोस्ती ना तू ना बैठाई वही पर। हां बाकी एगो बिसिला उड़िया खार कदम आदमी बन गई गलती कहत मैंने तारा के पर गिरे ना दिए भाई केहू तरह होको गिरे ना दे देखो कोनो बात कहे के एगो लूड़ होला तू ओपन कहत। हां हेजा सब लोग बैठल बा पुरानिया काका हमनी लोग खाली थोड़े बा सब लोग ना हमनी के बाबूजी के उम्र के लोग बैठल बा नारी समाज के लोग बैठल बा। तू कुछ बात तो कहत हेने घूम के कहत कि अपना समाज के लोग देखो हेने घूम के तू मर्दे लेखा कहत रह एजा के तारा के स्वागत नहीं के कर ना तो 8-9 नंबर कंपनी सब के तारा स्वागत हो गए। हां हमरा तो खीस बरसन महाराज। हां इनका गोलवा में जाई इनका गोलवा में जाई हां ऐसा ही कर देबो जाए ए महाराज सुतल कहां करे तारा गोलो में मन करता कि जाए। हां आ जान का ऐसा ही करबो सुतल काहे काहे तारा के गमछी दियाइल है तारा के अंग वस्त्र चादर से सम्मानित कइल है। हां देख लेने तुमर दे चादर लाइक नहीं खा तू हकदार बारो जीते के
इनकर हक बा बोले के काहे कि तू बोल ले बा हां ई सियान हो गइले लेकिन इनकर भी रहन बा कूदे के ठीक है बात अच्छा ये बताओ कि गावे के पैसा ले बड़ा के स्टेज पर टांग पसार के सूते के हां कहे खनी नु व्यास हो गइले हो हां अब वही ले इनको रात मतलब बिछौने पर सूते के बिछौने पर सूते के बाकी रे हे खाली व्यास हो गई है तो मंच में अब सूते लगल ना तो बिछौने पर सूते के आदत गलत हमनी के कहिए ना सके एक गलती कोनो हो जाए तो तुम ना आओ सब धन पर मारा जाए छापा जी तो लोला ली है बबुआ के पापा जी हां भाई कातना के महीना कमात होई बो कातना के 10,000 20,000 30,000 40,000 50,000 हां इससे ज्यादा ना नु ना घर में जवानी तक ना करा कातना के 1 लाख ना 2 लाख ना 5 लाख ना करोड़ों के जवानी बाबू तो पहले एनियो ध्यान दो एक और पहले रहे सहे के जुगाड़ लगा दो जारा पाला के मौसम बा कौन सिंह जी एगो गीत गाओ कि नौकरी 1000 के बदुए हर जवानी बा करोड़ के घरे आ जाए हो बोलमुआ काम काज लेकिन तारा सब बुझाते नहीं थे तू बुझेला कि हम ही जवन बानी तवन बानी तो एक दिन मच जाई घरवा में तू तो बुझेला अपना के बाहुबली एक दिन मच जाई घरवा में खट बोली तू का बुझेला अपना के बाहुबली तो ईश्वर बाहुबली ईश्वर महारथी के एगो सिंपल कटा पर मार दी हलो जे बाहुबली पिक्चर देखले होई जानो तो तब भारी पड़ जाए कहियो कटा बाजी भारी पड़ जाए कहियो कटा बाजी हे धन भम आ जाई छापाजी त खेलाली हम बबुआ के
प्रदुमन परदेसी जी के समय दे दी आ कहे के